वो फिल्म डिजास्टर साबित होइस। ओकर बाद इतना फिल्म मिलिस कि मैं साल में चार फिल्म करे के हमारे पास समय रहिथे मैक्सिमम। रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना। जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो एशिया न्यूज। और आज के एक कार्यक्रम हमन के लिए बहुत ही ज्यादा खास होए वाले हे आप मन बर, काबर के ये कार्यक्रम के नाम हे सोन माटी, जेमा हमन ऐसे छत्तीसगढ़ के कलाकार मन ले बात करबो, जेमन संस्कृति ला, छत्तीसगढ़ के संस्कृति ला, ओकर भाषा मन ला एक नवा पहचान देवत हे और आगे बढ़ाए में, छत्तीसगढ़ के ला आगे बढ़ाए में बहुत ही बड़ा भूमिका निभावत हे और अपन योगदान देवत हे। त चलो शुरू करथन। त आज जेन हमन के पहुना बनत हे, ओमन ह बेहद ही खास हवे, काबर कि ओमन सुपरस्टार त हवे, फेर ओमन खुद ला सुपरस्टार नहीं माने, काहे कि ओमन ह कहिथे कि नहीं, मैं सुपरस्टार नहीं हूँ, लेकिन लोगन मन के मन म, ओमन के दिल म बस गे हवे। मन कुरैशी जी ह आज हमन के संग हवे। बहुत बहुत स्वागत हे सर आप मन के हमन के चैनल म। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त सबले पहली सवाल तो मोर यही रही कि काबर आप मन ह अपन आप ला सुपरस्टार नहीं मानो? देखो, लोगन मन के लिए तो आप मन सुपरस्टार हव, काबर कि ओमन अपन मन ले आप मन ला नहीं निकाल सके। बस गए हो आप मन ह, मन कुरैशी जी। वो एक अलग चीज़ है, लेकिन ना, मैं, मतलब, जब भी कोई भी एंकर या कोई भी होस्ट जब मोला सुपरस्टार करके जब मोर इंट्रोडक्शन देथे, तो मैं रोकना चाहता हूँ ना बीच में कि मत बोलो, लेकिन ऑन कैमरा इतना करके मैं रोक नहीं पाऊँ वो चीज़ ला। एक्चुअल में मोर ये मानना है कि जो मैं पहले भी बहुत बार बोल चुका हूँ कि मोर ये मानना है कि सुपरस्टार या स्टार या जो भी ये पद है ना, ये आज है, कल नहीं है। मतलब, ये समय के हिसाब से आथे जाथे। तो मोला लगथे कि लेकिन एक कलाकार जो एक टैग लाइन है ना, वो मोर, जब से मैं एक्टर बने हूँ तब से और जब तक कि मोर मृत्यु न हो जाए, तब तक कि मैं कलाकार कहलाहूँ। और मैं ये चाहता हूँ कि जब भी मोला कोई इंट्रोड्यूस करे या कोई भी मोला बोले, तो वो कलाकार के ही नाम से मोला जाने जाए। मोला स्टार, सुपरस्टार कोई बोलथे तो मोला ऐसा लगता है कि ये ज़्यादा सुन सुन के कहीं मोर अंदर ईगो ना आ जाए या कहीं मैं भी एकदम स्टारडम में उड़े ना लग जाऊँ करके मैं चीज़ से बचता हूँ। इवन मैं मोर फिल्म मन में जो स्टार्टिंग रोलिंग आथे तो मैं वहाँ पे ही मना करता हूँ कि सुपरस्टार वगैरह नहीं लिखना, सिर्फ आप मन कुरैशी लिख दो या सिर्फ मन लिख दो। मैं जहाँ पर मैं बोल पाता हूँ, जैसे कुछ होथे, कोई पॉम्पलेट वगैरह छपथे मोर नाम से, तो मैं सुपरस्टार लिखाना मोर पसंद नहीं है। अब वो अपन अपन सोच है, मोर यही सोच है कि मैं सोचता हूँ मैं कलाकार बने हूँ और कलाकार मरना ही पसंद है मोला। मोला स्टार सुपरस्टार ज़्यादा मज़ा नहीं आया। अच्छा, तो अब हमन बात करबो सवाल ले कि संघर्ष के कहानी से शुरुआत करबो, काबर कि हर कोई सफलता के बारे में तो बात करथे कि कैसे आप मन आगे बढ़े हो, कैसे जर्नी आप मन के रहिन हे ए वाला छत्तीसगढ़ सुपरस्टार ला लेके। लेकिन आज हमन अपन के संघर्ष के बारे में जानबो कि कैसे संघर्ष रहिस हे यहाँ तक छत्तीसगढ़ में अपन नाम बनाए में, पहचान बनाए में, जेन संघर्ष के आप मन शुरुआत करे हो, जेन संघर्ष ला आप मन झेले हो, ओखर बारे में बताओ। वो संघर्ष तो आज तक चलत हे। एक्चुअल में जब हमन फिल्म बनाथन तो वो फिल्म बनाए से लेके रिलीज से होके ओखर जो रिस्पॉन्स मिलना, हिट सुपरहिट, वो अपन आप में एक संघर्ष ही है। लेकिन जहाँ तक मोर काम की बात है कि मैं बहुत जगह ये चीज़ बोल चुके हूँ कि मैं कुछ वो नसीब वाले इंसान मन से एक हूँ, जेमन ला मौका तो छोटे शहर में मोला मिल गिस, राजनांदगांव छोटे शहर में मोला मौका मिल गे रहिस हे। लेकिन एक अच्छा फिल्म करे के बाद में भी आप ला रायपुर इंडस्ट्री या राजधानी में जगह बनाना बहुत मुश्किल होथे। आज भी बहुत सारा हमर कलाकार मन आउटसाइड में काम करत हे, जांजगीर चांपा, शिवनारायण, लेकिन ओमन ला रायपुर में जगह बनाए में बहुत मुश्किल होथे। सेम प्रॉब्लम मोला होए रहिस हे। मोला 1.5 साल तक, पहला फिल्म के बाद मोला 1.5 साल तक के कोई फ़ोन नहीं आ रहिस हे फिल्म बर, जबकि मोर पहला बीए फर्स्ट ईयर फिल्म बहुत अच्छा गई रहिस हे, लोगन मन ला पसंद भी आए रहिस हे। आज वो यूथ के फेवरेट फिल्म है, लेकिन फिर भी ओखर बाद मोला 1.5 साल तक के कोई फिल्म के फ़ोन नहीं आए रहिस हे। तो ये मोर बर बहुत बड़े संघर्ष रहिस हे। अपन आप में कहीं ना कहीं नेगेटिविटी आ गई रहिस हे कि भाई बस मैं भी वही वाले हूँ कि एक फिल्म करो, फिर घर बैठो, फिर वही जो काम करत रहे वही सब करो। लेकिन अपन आप ला बूस्ट करो, मोर फैमिली मोला बूस्ट करिस, बोले कि हर चीज़ इतना आसानी से नहीं मिल जाए, ओखर बर लगे रहना पड़थे, भिड़े रहना पड़थे। और मैं भिड़े रहे हूँ, लगे रहे हूँ, मैं बहुत सारा स्टूडियोज़ वगैरह गए हूँ, ओमन ला वो सब चीज़ याद नहीं है, लेकिन ये बहुत सारे डायरेक्टर मन के साथ जा करके मिले हूँ, पर ओमन ला वो मन कुरैशी याद नहीं है। लेकिन अच्छा, हाँ। काबर कि ऐसे तो डायरेक्टर मन के पास ढेर सारा लड़का मन आथे, वो लड़का मन में भी एक रहे हूँ। मैं बहुत सारे जाके फोटो वोटो भी दिखाया हूँ, बताया हूँ मैं कि मैं फिल्म करे हूँ, कई डायरेक्टर मन ला मैसेज भी करे हूँ। तो सब चलते रहिथे। एक्चुअली माइंडसेट के खेल है कि आप अपन दिमाग से हारथो कि नहीं हारो। अगर आप नहीं हारो और लगे रहिथो, भिड़े रहिथो ना, तो आप ला कभी ना कभी मौका मिल जाथे। मोला सेकंड फिल्म प्रेम सुमन में मौका मिलिस और फिर मैं वहाँ से पलट के नहीं देखे हूँ। फिर मैं सोच ले रहा हूँ, आर या पार यही रास्ता है भाई, ये बढ़ना है तो यहीं बढ़ना है, चाहे खाए बर होय या मत होय, लेकिन काम तो यही करना है। हाँ, आप मन एक कंप्यूटर मैकेनिक के स्टूडेंट रहे हो, है ना? तो कैसे कंप्यूटर मैकेनिक के स्टूडेंट आज छत्तीसगढ़ में इतना, छॉलीवुड में राज करत हे? देखो, पेट पाले बर कुछ ना कुछ काम तो करना पड़थे ना। अब कोई भी आदमी कुछ ना कुछ काम करथे, फिर वो अपन पैशन फॉलो करथे। वो नहीं करही तो पैशन फॉलो करे बर ओकर जेब में पैसा नहीं रही तो कहाँ से टिकट कटाही रायपुर आए बर? तो बस मैं भी वही है कि वो सब काम तो मैं करत रहे हूँ अपन घर चलाए बर या अपन जो भी मोर जिम्मेदारी ओला निभाए बर, लेकिन मोला करना यही रहिस हे। और मोला मौका राजनांदगांव में पहले से ही सोचे रहो आप मन? हाँ, मोला बचपन से इंटरेस्ट, सिर्फ वो तभी नहीं, मोला बचपन से बहुत इंटरेस्ट रहिस हे। मैं बहुत से इंटरव्यू में बोले हूँ कि मैं कपड़ा पहनों, भले मैं पुराना कपड़ा पहनों, लेकिन एकदम इन विन करके पहनों, शूज़ भले पुराना रहे, लेकिन एकदम साफ धो धा करके पहनों। साइकिल चलाओं तो मैं एकदम एक्टर हीरो जैसे, कोई फिल्म देख करके निकलों तो मैं हीरो जैसे निकलों। साइकिल ला भी मैं हर इंटरवल में हर पिक्चर देखे हूँ इंटरवल में, काबर कि मैं स्कूल से हमन भाग भाग के जान, मैं अउ मोर दोस्त यार जो भी, तो हमन इंटरवल के बाद पिक्चर, मैं लगभग मैक्सिमम पिक्चर देखों राजनांदगांव में जो भी फिल्म लगे, लेकिन वो पिक्चर आधा देखों इंटरवल में, काबर कि इंटरवल के पहली टिकट लगे, नहीं टिकट लगे, और इंटरवल में घुस जाओ तो टिकट नहीं लगे। पहली कैमरा वैमरा रहिस नहीं पहली, तो कोई चेकिंग वेकिंग कुछ होए नहीं। तो मैं शुरू से मोर अंदर याले हीरोइज्म वाले रहिस हे। मोर मम्मी भी बताथे कि मैं पहले भी बोलों कि ये टीवी के अंदर से कैसे घुसथे, मोला अंदर जाना है। वो मैं बाद में जब बड़े हों तब बताइस मोला। तो ये विचार कहीं ना कहीं अंदर में रहिस हे और करके मोला जब ये रास्ता मिलिस, करके जब मोला शुरुआत मिलिस तो मैं बहुत भिड़ के काम करेंव। मैं पलट के नहीं देखे हूँ फिर, और अपन अंदर में ईगो नहीं आन देंव ये चीज़ में। मैं ये चीज़ बर मैं खुद बर बोल सकथों मैं कि जैसे होथे कि एक फिल्म करे के बाद में आदमी अपन आप ला, "अरे बस अब मैं हो गिस, मैं बन गया हूँ," ऐसे वाले, या बदल जाथे या बातचीत करे के तरीका बदल जाथे। शायद वो मोर परवरिश बोलो या फिर वो मोर डर बोलो, मैं वो चीज़ अपन अंदर नहीं आन देंव। यही कारण है कि आज मैक्सिमम डायरेक्टर प्रोड्यूसर मन मोर दोस्त है। कोई भी आदमी, कोई भी यहाँ जितना भी फिल्म बनाथे, वो सब झन मोर से डायरेक्ट बात कर पाथे। मोर कोई मैनेजर नहीं है, मोर फोन कोई और नहीं उठाए। हाँ, काबर आप, हाँ, डायरेक्ट, काबर कि मोर ऑफिस वाले में सब पूछत हे, कोनो रखथे, मैं बताओं नहीं, कोनो नहीं रखे, मन कुरैशी जी खुद ही हैंडल करथे। मैं खुद ही बात करता हूँ काकरो से भी। अभी भी कोई भी छोटे डायरेक्टर हो, बड़े डायरेक्टर, कोई भी मेकर हो, मोला फोन करथे, मैं डायरेक्ट बात करता हूँ। लेकिन कैसे मैनेज कर लेथो आप मन, काबर कि काम भी अतेक रहिथे, ओखर बाद लोगन मन के फोन उठाना, जवाब देना। यही काम है। मैं बोलता हूँ कि एखर अलावा और कोई काम नहीं है, और ये हमार काम के हिस्सा है कि फोन में काकरो कहानी सुनना, कोई कुछ भेजत है ओला रिस्पॉन्स करना, ये सब, सिर्फ एक्टिंग करना हमार काम नहीं है। ये सब चीज़ ला मैनेज करना भी तो हमार काम है ना। अगर कोई थर्ड पर्सन मोर बर बात करही तो वो मोर बर किस टाइप से बात करत है? हो सकथे मैं वो फिल्म करना चाहत हूँ और सामने वाला फीस कम लगिस मैनेजर ला और वो ना बोल दिस, बाद में वो पिक्चर अच्छा बन गिस, भले हिट फ्लॉप अलग बात, लेकिन अच्छा बन गिस तो मोला अखर जाही। तो मैं अपन सारा फैसला मैं खुदे करता हूँ कि मोला कहाँ जाना है, का करना है। तो मैं ऐसे ही हूँ। तो ये भी एक बहुत बड़े कारण होथे कि आप मेकर्स मन से डायरेक्ट जुड़े रहो, तो ओ मन भी समझथे कि नहीं यार, एखर से मिले में, एखर पास पहुँचे में ज़्यादा दिक्कत नहीं आही। पहली फिल्म बीए फर्स्ट ईयर आप मन के तो हिट रहिस हे, लेकिन ऐसे का हो गए कि ओमे वो फिल्म, जबकि कोनो फिल्म हिट होथे तो बहुत कॉल आथे ना डायरेक्टर मन के अउ जो भी प्रोड्यूसर मन के रहिथे कि अरे भाई, हम इन्हीं को लेना है, लेकिन ऐसे का बात लगथे आप मन ला कि वो 1.5 साल आप मन ला रुकना पड़ गइस? देखो, ये तो मैं नहीं बोल पाऊँ, और डेस्टिनी ला मैं बहुत ज़्यादा मानता हूँ। जो जब होना है तब वही होही। आप कितना भी हाथ पैर मार लो, कुछ नहीं हो सके। मतलब मोर से ज़्यादा किस्मत ला कोई का मानही। मैं राजनांदगांव के छोटे से गली में साइकिल चला चला घूमत रहे हूँ, आज आप मन के साथ यहाँ बैठ के इंटरव्यू देत हूँ, तो किस्मत से बड़े मोर बर तो फिलहाल कुछ नहीं है। मेहनत तो, अब मेहनत मोला नहीं पता मैं कितना मेहनत करे हूँ, नहीं करे हूँ, लेकिन मेहनत तो कोई भी करथे ना। रोड पे काम करने वाले इंसान बहुत मेहनत करथे, लेकिन अब किस्मत है हमर मन के कि आप और हमन यहाँ आज 5 स्टार होटल में बैठ के बात करत हन, तो बहुत किस्मत की भी बात है। और जब वो फोन अच्छा होइस कि मोला तब वो फोन आइस, काबर कि वो अच्छा फिल्म के रहिस हे। हो सकथे मोला कोई भी आलतू फालतू फिल्म के अगर फोन आ जातिस तो मैं एकदम हड़बड़ी में कर लेते हूँ, तो मैं वहीं लैप्स हो जाते हूँ, मैं खत्म हो जाते हूँ और मोला कोई दूसरा डायरेक्टर प्रोड्यूसर अप्रोच ही नहीं करतिस। तो जो भी होइस बहुत अच्छा होइस, भले वो 1.5 साल तकलीफ में निकलिस, जो भी बड़ा मुश्किल होइस, लेकिन ठीक है। पहली फिल्म के एक्सपीरियंस के बारे में बताओ, काबर कि जब पहला फिल्म मिलथे तो एक अलग ही खुशी या डर, कोनो अभी युवा रही जेला पहली फिल्म मिलही, तो ओला कौन कौन सा बात ला ध्यान में रखना चाहिए? तो पहला फिल्म एक्चुअल में का होथे कि चॉइस नहीं होय आपके पास। पहला फिल्म में अगर आप ला कोई मौका देथे तो आप डिसाइड ही नहीं कर सको कि आप ला का करना है, का नहीं करना है। इतना हमारे यहाँ पे कोई भी, इतना ही हमरे यहाँ नहीं, कहीं भी कोई भी इंडस्ट्री में आप चले जाओ, अगर आप ला पहला फिल्म मिलत हे घर आकर के, या कोई ला आप अप्रोच करत हे, जो काम ला आप करना चाहते हो ओखरे बर, तो आप कोई डिसाइड नहीं कर सको कि मोला ये कहानी करना है, ये करना है, वो करना है, वो आपके हाथ में उतना नहीं है। हाँ, कोई भी पहला प्रोजेक्ट, इवन पहला एल्बम हो, पहला कुछ भी आपके पहचान बनत हे जहाँ से, वहाँ से आप डिसाइड नहीं कर सको। पर मोला लगथे कि कोई ला भी अगर ये करना है, अगर कोई ला चांस चाहिए या चांस मिलथे, ओखर पहले आज की डेट में, फिलहाल में, आज की डेट में मोला थोड़ा बहुत सीख लेना चाहिए। आज कंपटीशन बहुत है। मोर जैसे अड़हा आदमी ला उस समय मौका मिल गइस और मैं बिना सीखे मैं करे हूँ, लेकिन मोला लगथे कि अगर मैं सीख के काम करते हूँ तो मैं और भी बेहतर काम कर सकत रहे हूँ। तो थोड़ा बहुत सीख के आना चाहिए लड़का मन ला। आजकल डांस सीख के आना चाहिए या थोड़ा बहुत एक्टिंग के थोड़ा बहुत पता रहना चाहिए, प्रोसेस पता रहना चाहिए मेकिंग के। और सबसे बड़े बात कि आप ला सिनेमा के प्रति उतने मान सम्मान होना चाहिए। ये टाइम पास इंडस्ट्री नहीं है। आप ला आइडिया नहीं है कि जब आप ला कुछ मिलथे, ओखर से ज़्यादा आप ला खोना पड़थे। ये लाइन इतना खतरनाक लाइन है कि आप सोचथो जरूर कि आप ला पैसा मिल जाही, आप कार में घूमहू, आप घर बना लूहू, या जो भी है, आप ला लोगन मन फोटो खिंचाए बर आप ला अप्रोच करही, लेकिन आप मानो नहीं, आपसे इतना कुछ छीन लिही ये लाइन हा कि आप सोच भी नहीं सको। आज मोला कितना भी इमरजेंसी रहिथे, तो अगर मैं अकेला हूँ कार में, तो मैं उतर करके मेडिकल स्टोर से मेडिसिन भी नहीं ले सकूँ। या मोला कुछ खाना है, भूख लगत हे, तो मैं नॉर्मल, मैं कहीं पे भी खाना चाहता, अगर मैं अकेला हूँ तो, अगर मोर साथ कोई आदमी तो बोल दूँ कि जा भाई ला दे करके, लेकिन अगर मैं अकेला गाड़ी में जात हूँ, तो मैं कहीं उतर नहीं सकूँ। वो कहीं ना कहीं मोर अंदर वो थोड़ा से, का बोल सकते, इनसिक्योरिटी है वो चीज़ बर। अरे यार, जाहूँ तो फिर मैं कैसे दिखत हूँ, फिर कोई मोर बारे में का सोचही। दूसरा, खुलेआम हमन हर चीज़ एंजॉय, आप कहीं पे भी जा, आप थिएटर्स में एकदम अकेला जाके फिल्म नहीं देख सको अपन दोस्त यार में। कभू-कभू हमन देखे हवन, अपन थिएटर में भी पहुंच जाथो। हाँ, वो तो खैर अपन फिल्म बर जाथन हमन, हाँ, अपन फिल्म बर जाथन। एकदम दर्शक मन। लेकिन दूसरा फिल्म देखना है आप ला, तो आप कभी भी कहीं भी नहीं जा सको। प्राइवेसी छीन जाथे, ये बोल सकथन, ऑल इन ऑल ये बोल सकथन हमन कि प्राइवेसी जो आपके थोड़ा खत्म हो जाथे। सफलता ले लेके आज तक में आप मन के ऐसे कौन सा वो दिन रहिस हे, जेला ऐसे लगथे कि अगर वो दिन नहीं होतिस तो आज मैं यहाँ तक नहीं होते, या कोनो ऐसे बुरा पल, कभी-कभी होता ना कि वो बुरा चीज होए बर, कुछ अच्छा होए बर बुरा होना जरूरी रहिथे, वो कौन सा वो पल रहिस हे जो लगथे आप मन ला? फर्स्ट ईयर के एक आध साल, एक सवा एक साल के बाद में एक फिल्म मिले रहिस मोला। वो फिल्म बर मैं एकदम, मतलब, बहुत खुश हो गया हूँ। मैं रोज रायपुर आऊँ कम से कम 15 दिन तक के प्रैक्टिस करे बर। ओखर मन के जगह पे जाके प्रैक्टिस करूँ। पूरा सब डील डन हो गइस हे, पेमेंट वेमेंट जितना भी रहिस हे, वो सब डन। मैं बोलो, सब में हाँ है मोर। का पैसा देखबे, उस समय पिक्चर मिला तो बहुत बड़े बात है। तो सब चीज़ हाँ हो गइस। सो अचानक से 2 दिन पहली ना, ओमन मोला बोले रहिस, जब एग्रीमेंट करे रहिस हे, तो ओमन मोला बोले रहिस हे कि ये 10,000 अभी ले ले, अभी देथन, मतलब थोड़ा बहुत हो सकथे मिस हो जाई थोड़ा बहुत, वो 10,000 अभी ले ले, 25,000 रुपये तोर आए के 2 दिन पहली देबो और 25,000 रुपये फिल्म के बाद। 60,000 रुपये में बात हो रहिस हे। तो मैं 60,000 का, मोला 6,000 दूहू तभी बहुत है मोर पास। लेकिन जब आप ही बोले हो कि ये उस पे दूहू, तो मैं आए से 2 दिन पहले फ़ोन कर बैठे हूँ ओला गलती से कि सर, वो 2 दिन के बाद शूट है, तो आप बोले रहे हो, तो मैं आए से पहले घर में कुछ पैसा छोड़ के आऊँ, तो आप हो सके तो डाल दो। बहुत कैजुअल से बोले मैं ओला, तो वो ना गुस्सा आ गइस ओला वो चीज, वो बात बर। एक दिन के बाद मोला बोलिस कि तुम आओ, और बोलिस वो लिफाफा लेके आना जो एडवांस दिए और स्क्रिप्ट लेके आना। तो मैं लेके गया हूँ, मोला लगिस कि पता नहीं का, वो समझ नहीं रही उतना। तो मैं गया हूँ और जा करके मिले हूँ, तो मोर से एक हाथ से लिफाफा लिस, एक हाथ से एग्रीमेंट ले लिस और बोलिस कि आप इस पिक्चर में नहीं हो, जाओ। अरे, मतलब परसों फिल्म चालू होने वाला है समझो। और मोर ना, मोला अभी भी याद है, हमर सामने कमरा में एक हॉल रहिस हे, वहाँ मम्मी हमर सोए, ओखर ऊपर में ना मैं नया बैग खरीद के लाया और पूरा बैग एकदम पैक रखे रहूँ कि 2 दिन बाद दो बैग लेकर के जाना, पूरा पैक रहिस हे, मोला अच्छा से याद है। मोला मोर से वो छीन लिस, मैं बहुत रोयो, बहुत बहुत गिड़गिड़ाया, पैर तक के गिर गयो एकदम, मतलब एकदम सॉरी वॉरी बोलो कि सर आप ला कुछ बुरा लग गया होही, मोला माफ़ कर दो, ऐसे वैसे। नहीं, बोले, तुम हमसे पैसे की बात कैसे कर सकते हो, हम लोग इतने बड़े लोग हैं, ऐसे वैसे करके मोला, मतलब वो पल मैं कभी नहीं भूल पाऊँ। वो कैसे करके मोला बाहर कर दिस अपन ऑफिस से, अपन घर से, मोला बाहर कर दिस। मैं वहाँ से ऑटो करके स्टेशन तक आ रहा हूँ, लगातार रोते हुए आ रहा हूँ मैं। मोला अच्छा से याद है, वो ऑटो वाला पूछिस मोला का हो गइस, मैं बोलूँ यार मोर सपना टूट गइस ऐसे करके। तो मैं पूरा रोते हुए आए रहेंव वहाँ से, और फिर घर आ गेंव, फिर 4-6 महीने तक फिर कोई काम वाम नहीं मिलिस, लेकिन वो फिल्म डिजास्टर होइस। वो फिल्म डिजास्टर साबित होइस। और फिर उस समय तो उतना नहीं समझ आइस मोला, लेकिन जैसे जैसे मैं दूसरा फिल्म करके फिर थोड़ा समझदार हो गेंव, थोड़ा ये सब लाइन ला, तब मोला समझ आइस कि अगर मैं वो फिल्म कर लेतेंव और उतना बड़ा डिजास्टर अगर मैं दे देतेंव ना, तो वो मोला दोबारा कोई डायरेक्टर प्रोड्यूसर रिपीट नहीं करतिस। और वो फिल्म मैं नहीं करेंव और आज यहाँ बैठे हूँ। तो आप मानते हो कि कोनो कोनो बुरा चीज भी कुछ अच्छा हो? हाँ, तो कुछ कुछ अगर मिस हो जाथे तो आप ये बिल्कुल मत सोचो कि मिस हो गिस। आप ये सोचो कि ऊपर वाला ओखर से कुछ बड़ा आप ला देने वाला है। ओखर बाद मोला प्रेम सुमन मिलिस, ओखर बाद मयारू गंगा मिलिस, ओखर बाद बीए सेकंड ईयर, मोर जोड़ीदार, I love you 1, I love you 2, हस झन पगली, इतना फिल्म मिलिस ओखर बाद में। ओखर बाद इतना फिल्म मिलिस कि मैं साल में चार फिल्म करे के हमर पास समय रहिथे मैक्सिमम। मोर पास पाँच पाँच, छः छः, सात सात फिल्म रहिस हे। ओमे मतलब एक एक साल तक के मोर पास डेट नहीं रहिस हे। तो बोलथे ना, कुछ जो छिनाथे ना तो कुछ बड़े मिलने वाला है। हमेशा यही सोचो, कुछ मिस हो गिस ना, ओखर बारे में बिल्कुल मत सोचो। तो बिल्कुल दर्शक मन ला ये सीखना पड़ही कि जो बुरा चीज अगर कभू आप मन के संग होवत हे तो कोनो अच्छा बर होवत हे। कैसे? हाँ, वो समय बहुत मुश्किल होथे, मैं बहुत टूटे हूँ, एकदम डिप्रेशन में चले गए हूँ कुछ दिन बर। मैं वो फिल्म बर 15-20 दिन तक की वो स्क्रिप्ट इतना याद रहिस मोला कि सामने वाले के डायलॉग भी मोला पूरा याद रहे, मोरो डायलॉग पूरा याद रहे मोला, पूरा प्रैक्टिस कर ले रहेंव मैं। पूरा तैयारी कर ले रहो ओखर। अपन सब दोस्त यार मन से मैं कपड़ा मांग मांग के आऊँ मैं कि रोज डायरेक्टर के पास जाऊँ तो रोज नया शर्ट पहनूँ करके। मैं अपन कभी कोई दोस्त से ना शर्ट ले लेके आऊँ, अपन भाई के शर्ट पहन के आऊँ कि भाई रोज नया शर्ट दिखना चाहिए, ऐसे लगना नहीं चाहिए कि भाई ये, अरे यार, हीरो के पास कपड़ा भी नहीं है, ऐसे करके। तो मन ऐसे युवा मन होथे जे मन ला नहीं मिलिस तो कुछ गलत कदम उठा लेथे। नहीं, नहीं, आप अपन दोस्त यार मन से बात करो। आप ला जब भी ऐसे कोई प्रॉब्लम होए ना, देखो, सबके लाइफ में दोस्त होथे और फैमिली होथे। आप अपन माँ से बात करो, जेखर से आप ला बहुत ज़्यादा जमथे, जेखर से ज़्यादा जो आप ला समझथे ना, आप जब भी कुछ माइनस होए ना लाइफ में, तो आप ओखर मन से समय बिताओ, ओखर में बात करो। छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री में आए ले पहले आप मन के इंस्पिरेशन कौन रहिस हे? कौन एक्टर ला देख के आप मन ऐसे लगिस कि मोला अनुज भाई बहुत पसंद रहिस हे, बहुत, मतलब ओखर चुलबुलापन मोला लगथे कि आज तक कोई दूसरा एक्टर ओला, हाँ, ओला रिप्लेस नहीं कर पाही और ओला मैच नहीं कर पाही, ओखर चुलबुलापन हे। आप मन के कोनो ऐसे प्लान हवे राजनीति में आए के, आगू चल के? इसके मैं बिल्कुल भी ये चीज़ बर कभी सोच नहीं पाया हूँ। मैं फिल्म मन से मोला फुर्सत नहीं है अभी, मैं अपन प्रोजेक्ट्स मन में इतना ज़्यादा बिजी रहिथों, इतना ज़्यादा फोकस्ड रहिथों मैं वो चीज़ में कि मैं अभी वो चीज़ सोच नहीं पाऊँ। पर मैं जैसे बोलों कि मैं डेस्टिनी ला बहुत ज़्यादा मानथों, किस्मत ला। अगर मोर किस्मत में वहाँ जाना होही तो डेफिनेटली मैं ज़रूर जाहूँ। और मोला कोई चीज़ से कोई परहेज नहीं है, ऐसे नहीं है कि मैं ये लाइन पसंद नहीं मोला, वो लाइन, मोला हर लाइन पसंद है। मैं अगर यहाँ पे एंटरटेन करत हों तो मैं, अगर मोला मौका मिलही या मोर अगर किस्मत में होही तो मैं डेफिनेटली वहाँ जा करके पब्लिक के सेवा करूँ। अब तक कोनो पार्टी से ऑफर आइस हे का अपन ला प्रचार करे बर? नहीं, नहीं, मैं अभी बहुत ये चीज़ में बहुत अभी घबराए हुए रहिथों कि मोला कहीं से फ़ोन फान आ जाही और मैं अगर फैसला नहीं कर पाऊँ तो फिर यार, अच्छा, मतलब कैसे मैनेज करूँ वो चीज़ ला? मोला पता नहीं अभी कि मोला कहीं से अगर फ़ोन वोन आ जाही तो मैं वो चीज़ ला कैसे मैनेज करूँ। पर अभी तक के नहीं, मोला अभी तक के, गॉड ग्रेस कि अभी तक के कोई पार्टी वार्टी से अभी फिलहाल तो कोई फ़ोन वोन नहीं आए मोला। छत्तीसगढ़ी फिल्म ला कैसे अउ आगे बढ़ही, काबर कि अभी तो बहुत आगे बढ़ चुके छत्तीसगढ़ी फिल्म। हमन देखथन रील्स में भी कोनो कोनो बॉलीवुड एक्ट्रेस मन छत्तीसगढ़ी गाना में डांस करथे, है ना? तो अभी तो बहुत आगे बढ़ गए हे, पहचान भी मिल गई, लेकिन अउ आगे बढ़े बर का कुछ ऐसे लगथे ये चीज होना चाहिए? मैं आप मन के चैनल के माध्यम से यही बोलूँ कि मैं गवर्नमेंट से अपील यही करना चाहूँ कि आप मन थिएटर्स में जो है ना, थिएटर्स अगर हमर पास अउ हो जाही ना, हमर मन पास मुश्किल से 50 से 60 सेंटर, सेंटर बोलत हों, मतलब, सॉरी, स्क्रीन्स हे, जहाँ हमर फिल्म लगथे। सेंटर बोले जाए तो 35-40 शहर में बस टॉकीज हे, तो अउ 100-100 किलोमीटर तक के टॉकीज नहीं है। आप रायपुर से लंबा निकल जाओ तो टॉकीज नहीं मिलही आप ला। रायपुर से बलौदा बाजार तक में कसडोल में टॉकीज 100 किलोमीटर में। तो ये बीच बीच में अगर छोटे छोटे थिएटर्स खुल जाए ना, तो आप मानो नहीं, हमर बिजनेस और हमर जो फिल्म मन है वो कहाँ से कहाँ चले जाही ना, गवर्नमेंट ला भी आइडिया नहीं। हमर मन के आज जो फिल्म हिट होथे 50-60 सेंटर में, वो अगर कोई पिक्चर हिट होथे तो करोड़ों के करोड़, मतलब 5 करोड़, 10 करोड़ तक के कलेक्शन करथे। सोचो, इतना कम सेंटर्स में 5 करोड़, 10 करोड़ के कलेक्शन कर देथे वो पिक्चर मन ह। तो आप अंदाजा लगा लो, अगर हमर मन के पास 100-150 थिएटर्स अगर हो जाही, तो आप एला मल्टीप्लाई कर लो आप एला। ये हाल है। आज खरोरा के आदमी बेचारा देखे बर यहाँ आथे, या हाँ, या खैरागढ़ के आदमी राजनांदगांव देखे बर आथे, तो दो चार पांच आदमी आ जाही, लेकिन 500 आदमी तो नहीं आ पाही ना। और वहीं अगर थिएटर रही तो 500 आदमी फिल्म देखही। तो मोर तो यही अनुरोध है कि आप मन थिएटर्स बनाए बर अगर सहयोग और सपोर्ट कर दो ना, तो छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री, हाँ। देखना चाहते हैं छत्तीसगढ़ी फिल्म ला। हाँ, और ये बिजनेस भी है ना एक्चुअल में, जीएसटी वगैरह सब कुछ ये एक से जाथे। मतलब हमर जो टिकट रेट, हमर जो टिकट है, ओमे 12%, 18% जीएसटी जाथे गवर्नमेंट ला। तो मैं यही चाहता हूँ कि अगर आप मन एला सपोर्ट करो तो ये बहुत बड़े बिजनेस बन सकथे और कहीं ना कहीं सरकार ला भी जीएसटी के थ्रू बोलो या बाकी टैक्स के थ्रू बोलो, वो सहयोग मिल सकथे। तो बस थिएटर्स चाहिए हमन ला, बाकी तो छत्तीसगढ़ में हमन ला लोकेशंस फ्री में मिल जाथे। अब जे गांव में जाओ, वो गांव में पब्लिक सपोर्ट कर देथे, वो गांव वाले मन सपोर्ट करथे। नेचुरल जगह इतना सारा है कि मैनपाट चले जाओ, कांकेर, बस्तर चले जाओ, खूबसूरती की कोई कमी नहीं और 1 रुपया नहीं लगे लोकेशन के हमन ला। सिर्फ हमन ला कमी है तो थिएटर्स की है, बाकी तो हमारे पास सब कुछ है। थिएटर के बात होथे, अब कौन सा फिल्म आप मन के आवत हे जेमन लोगन मन जाही थिएटर में देखही और आप मन के पिक्चर ला हिट करे वाले? अभी हमन बहुत भीड़ के प्रमोशन करत हन सुकवा के। सुकवा फिल्म के नाम है सुकवा। बहुत झन ला पता नहीं कि सुकवा के मतलब का होथे करके, तो मैं आप मन ला बता दूं कि सुकवा मतलब सुकवा शुक्र तारा जो होथे, जो सुबह पहट पहट में निकलथे, ओला पहटिया तारा भी बोलथे। और वो बेरा ला सुकवा बेरा भी बोलथे। पहली के मन जब निकले ना कहीं जाए बर बैलगाड़ी वगैरह में, तो मन सुबह से निकले, तो अब ओमन ला समय पता नहीं चले कि कौन से बेरा है, 3 बजे, रात के 4 बजे, 5 बजे, तो मन वो तारा ला देख के बोले कि हाँ चलो सुकवा बेरा हो गए है, अब निकलथन या सुकवा बेरा में निकलबो। तो ये मतलब कहीं ना कहीं हमन एक पुराना वर्ड ला लेके फिल्म करे हन और फिल्म थोड़ा अलग हट के भी है। मनोज वर्मा जी जो नेशनल अवार्ड डायरेक्टर है, पहला नेशनल अवार्ड मिले है छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ला और वो ओखरे फिल्म ला मिले भूलन ला। तो भूलन और मनोज भैया की जो फिल्म मेकिंग के बीच में 5 साल के गैप है, मतलब भूलन बना रहिस हे, ओखर बाद वो सुकवा बनात हे। तो मैं बहुत सारे इंटरव्यू में यही बोले हूँ कि आप ये सोचू मत बिल्कुल भी कि ये नॉर्मल तरीका के फिल्म होही। काबर ये कोई इतना जिम्मेदार डायरेक्टर 5 साल के बाद कोई फिल्म बनात हे, मतलब वो चाहे तो हर साल दो फिल्म बना के फेंक सकत हे। अगर ओला ऐसी चलता कोई फिल्म बनाना होही तो वो 5 साल के बाद अगर वो आदमी कोई फिल्म बनात हे तो बहुत सोच समझ के फिल्म बनात हे। कुछ अलग हट के, कुछ दिमाग में कोई अलग कहानी रहिस हे, कुछ अलग ओला जचिस, तब जा करके वो एक फिल्म बनात हे जेकर नाम है सुकवा, जो 10 जनवरी से, यानी कि पता नहीं ये तो ब्रॉडकास्ट कब होही आप मन के ये, लेकिन 10 जनवरी को ये फिल्म जो है वो लगभग पूरे छत्तीसगढ़ के हर सिनेमा घर में लगने वाला है। एक मैं ट्रेलर भी देखे हूँ, बहुत मजेदार। हाँ, बहुत शानदार ट्रेलर है। और गाना वाना भी बहुत अच्छा हो गया। रानी के फुंदा एक गाना है, वो गाना पूरा पिक्चर ला संभाल ले अभी। हाँ, तो वो गाना सुना दो का? अरे, वो गाना सुनील भाई की आवाज में अच्छा लगथे। मैं ऐसे गुनगुना देथंव आप मन के सामने। रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, ले जा ताल खोर, ले जा पाताल खोर, लचना के ओरे ओर, रायपुर के कोरे कोरे तरे दिए ना, हाँ, तरे दिए ना, ऊपर बाती परेव ना, तोर बोली, तोर बोली नीक लागे गजामूंग तोर बोली। आप मन अलग-अलग तरह के फिल्म करथो, कौन सा फिल्म आप मन ला अच्छा लगथे? रोमांटिक हो गे, एक्शन हो गे या कॉमेडी फिल्म हो गे, कौन सा फिल्म आप मन ला अच्छा लगथे? हाँ, मोला कॉमेडी करे के बहुत मन है। मैं अभी तक के एक ही फिल्म करे हूँ जेमे मैं कॉमेडी करे हूँ, महूँ कुंवारा तहूँ कुंवारी, मनोज भैया की फिल्म रहिस वो। बाकी मोला कॉमेडी फिल्म करना है, मोर बहुत मन है कि मोला फुल ऑन कॉमेडी फिल्म। मैं जनरली मैं ड्रामा करत हूँ, मैं रोमांटिक करत हूँ, मैं एक्शन करत हूँ। मोला रोमांटिक, सॉरी, मोला कॉमेडी करे के बहुत मन है। मोला का पसंद है बोलहूँ तो मोला ड्रामेटिक, सीरियस ड्रामा मोला पर्सनल बहुत पसंद है, मोला वो भी करे के बहुत मन है। और कॉमेडी करे के मन है, देखो कब नंबर लगथे मोर कॉमेडी वॉमेडी में। छत्तीसगढ़ी लैंग्वेज है, भाषा है, ओखर बर अब्बड़ कतको झन है जेमन प्रयास करत हे, और राज्य सरकार भी प्रयास करत हे छत्तीसगढ़ भाषा ला लेके, ये भाखा ला लेके। आप मन के का कहना है, छत्तीसगढ़ में काहे ऐसे होथे? काबर कि हर जगह के जब जाथन तो ओमन अपन अपन बोली बोलथे, फिर छत्तीसगढ़ में बहुत कम बोली बोलथे छत्तीसगढ़ी भाखा ला ही। और दूसरा तो ये है कि जितना प्रयास होना चाहिए उतना प्रयास नहीं होथे। एक तो वो कमी है, और दूसरा जो सबसे बड़े, कमी नहीं बोलूँ, सबसे बड़े जो बात है वो ये है कि छत्तीसगढ़ में एक्चुअल में ना बाहर बाहर के आदमी आकर के बहुत बसे हुए हैं। आप भिलाई चले जाओ, आप अंबिकापुर चले जाओ, अंबिकापुर में छत्तीसगढ़ी सुने बर आप तरस जाहू, आप ला पूरा यूपी बिहार, पूरा आप यूपी बिहार झारखंड के लैंग्वेज मिलही आप ला। आप भिलाई चले जाओ, भिलाई में बंगाली, आप रायपुर में देख लो, यहाँ रायपुर में बंगाली भी है, यहाँ पर मद्रासी भी है, यहाँ पर गुजराती भी है। और छत्तीसगढ़ में का है कि अलग-अलग राज्य के आदमी आकर के ज़्यादा बसे हुए हैं, तो करके कहीं ना कहीं जो कन्वर्सेशन के होथे, वो थोड़ा सा गैप आ जाथे, वो नहीं हो पाए। आप छत्तीसगढ़ी बोलत हो, मद्रासी आदमी ला नहीं समझत हे, ओला हिंदी समझथे, इंग्लिश समझथे, आप ला मजबूरन हिंदी या इंग्लिश में बात करना पड़थे। तो ये भी हमर यहाँ के थोड़ा सा एक प्रॉब्लम है। पर मोला लगथे कि अगर प्रयास अइसने होत रहे और प्रयास थोड़ा ज़्यादा बढ़ जाए, या गवर्नमेंट ऑफिसेस में, या हमारा स्कूल मन में अगर ये सब चीज़ चालू हो जाए, खास करके स्कूल में जो हमर बच्चा मन होथे, वो मन अगर शुरू से अगर शुरुआत कम से कम एक सब्जेक्ट के तो करो, या एक सब्जेक्ट पढ़ाना तो करो, या वहाँ के टीचर मन आज इंग्लिश बोलो, इंग्लिश बोलो करके हमर बच्चा मन ला इतना प्रेशर देथे, कभी वो मन सोचे कि छत्तीसगढ़ी बोलो करके? कभी नहीं सोचे। ना छत्तीसगढ़ी में पढ़ाना है ओमन ला, ना छत्तीसगढ़ी, जो छत्तीसगढ़ी में बात कर लेथे, ओला देहाती समझथे। अगर कोई बच्चा वहाँ बात कर ली कोई बड़े स्कूल में, तो ओला बोलही कि वो देहाती है करके। तो ये सब जो हमारा अंदर जो कहीं ना कहीं ये जो कमी है, एला फुलफिल करना पड़े। खासकर स्कूल से ये चीज़ आप शुरू कर सकते हो, गवर्नमेंट ऑफिसेस से शुरू कर सकते हो, जो अधिकारी मन है, ओखर मन शुरू कर सकते हो। अगर ये एमन अगर बोलना चालू करही ना, तो आप ला मजबूरन मार्केट में या फिर ऑन फील्ड पे हमन ला छत्तीसगढ़ी देखे बर, सुने बर मिलही और हमन ला बोलना पड़े। तो मैं स्कूल में भी यही बोलूँ, स्कूल मन से निवेदन है कि आप मन इतना बड़े बड़े स्कूल खोल तो ले हो, लेकिन कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी भाखा ला अपन उतना बड़े स्कूल में एक छोटे से जगह नहीं देत हो। तो वो बहुत ज़रूरी है, छोटे से जगह दो। आप मन के लइका मन, हाँ, मोर लड़की ला तो आथे, अभी लड़का तो छोटे है, मोर लड़की ला आथे, वो गाना ना सुनथे, वो गाना ना गाथे, हाँ, छत्तीसगढ़ी में, वो हम बात कर दो तो बात करथे, बिल्कुल, ओला आथे। मैं ये चीज़ पर बेफिक्र हूँ कि मोर लड़की लड़का, और नहीं भी आही तो मैं सिखाहूँ ओमन ला, वो मोर जिम्मेदारी ओमन ला सिखाना। अगर मैं वही लैंग्वेज पर इतना काम करत हूँ, तो मैं अगर मोर घर में मोर बच्चा मन ला नहीं आही, तो फिर कोई मतलब नहीं मोर। तो जब वो मन थोड़ा बड़े हो जाही, समझे लायक, तो मैं डेफिनेटली सिखा। अभी मैं मोर लड़की ला आथे, मोर लड़का ला अभी नहीं आए, काबर कि छोटे है, लेकिन वो थोड़े बड़े, ओला तो सीखना ही पड़ही, ओखर बर तो मस्ट है वो चीज़। त सर, आप मन एशियन न्यूज़ के दर्शक मन के बारे में का करो, एशियन न्यूज़ के दर्शक मन ला का संदेश आप मन देना चाहो? मैं आपके चैनल के माध्यम से यही बोलूँ कि आप मन छत्तीसगढ़ी भाखा, संस्कृति, छत्तीसगढ़ी लोक जो मंच, स्टेज और जतका कलाकार है, आप मन सबसे पहली ओखर मन बर बहुत मान सम्मान बना के रखो। काबर कि ना, मोला लगथे कि हमर जो पुराना कलाकार मन है, ओमन शुरुआत करिस तो हमन आज यहाँ पर ना मजा लेथन, स्टेज सजा के दिस तो हमन यहाँ पर मजा लेथन। वो आप मन ना ओमन ला मत भुलाओ। जतका हमर पुराना जो हमर कलाकार मन है, आप मन ओमन ला मत भुलाओ। जब भी ओमन जहाँ भी मिले आप मन ला, कलाकार छोटे हो बड़े हो, ओमन ला पूरा मान सम्मान दो, काबर कि कलाकार केवल और केवल ना ताली के भूखा है और तारीफ के भूखा है। ओखर पास खाए बर नहीं रही तो भी चल जाही, लेकिन ओला वो ताली के भूखा है वो। तो अपन लैंग्वेज, अपन संस्कृति पर मान सम्मान रखो और जतका सिनेमा ला जतका मया दुलार दे सकथो दो, काबर कि यही तीन चार चीज़ है, स्टेज प्रोग्राम्स और सिनेमा, ये दो चार चीज़ ऐसे है जो अपन संस्कृति, अपन रीति रिवाज के बखान करत है और ओकर प्रचार करत है। आप सिनेमा और ये सब स्टेज प्रोग्राम वगैरह मन ला अगर समेट के किनारे कर दो, तो आज कोई दूसरा आदमी अपन संस्कृति, अपन रीति रिवाज के प्रचार प्रसार नहीं करत है। सिर्फ हम ही मन हन जो भिड़े हुए हन एमे। हमर जो स्टेज प्रोग्राम जेमन करथे, जतका हमर जो संस्था मन हे, ओमन भिड़े हुए अभी पुराना गाना गाथे, स्टेज प्रोग्राम करत हे, शादी बिहाव करके स्टेज में दिखाथे, ताकि हमर जो नीचे बैठे दर्शक हे, वो सब समझे कि हमर यहाँ शादी कैसे होत रहिस हे, हमर यहाँ मरनी कैसे होत रहिस, सब चीज़। तो ये सब चीज़ हम ही मन करत हन। तो अगर हमन अगर किनारे हो जाबो ना, तो आप मन आज से 20 साल बाद, 10 साल बाद हमर जो लइका मन हे ना, वो सब कुछ भूल जाही। तो आप मन एखर मन के बिल्कुल ख्याल रखो और सिनेमा और स्टेज प्रोग्राम और जतका भी नाचा गम्मत हे, ये सब बर आप मन अपन प्यार बनाए रखो। के संग गोठ बात करें मन कुरैशी जी, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन हमन के दर्शक मन ला बताओ कि कोन तरह ले जिंदगी में उतार चढ़ाव आवत रहिथे, फिर अपन रद्दा ला नहीं भूलना है, एक सीधा रद्दा पकड़ के चलते जाना है। बहुत बहुत धन्यवाद आप मन के मन कुरैशी। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, जय जोहार। त संगवारी हो, ए रहिन हमन के संग मन कुरैशी जी, जेमन के संग हमन गोठ बात करेन अउ जानेन कि कैसे अपन जीवन म, अगर आप मन के जीवन म कोनो उतार चढ़ाव आथे, अपन संस्कृति, छत्तीसगढ़ी संस्कृति ला कैसे बना के रखना है, अपन भाखा ला कैसे आगे बढ़ाना है, ये सारी बात ला हमन गोठ बात म हमन जानेन और ये सोन माटी के कार्यक्रम म हमन जानेन कि कैसे जीवन म हमन ला आगे बढ़ना हवे। त मिलबो हमन एक नवा पहुना के संग, अउ आप मन ला गोठ बात करके जानबो, ओमन के भी संघर्ष के कहानी जानबो, अउ लगातार आप मन ला इही तरह के कार्यक्रम ले अवगत करात रहबो। तो देखत रहो एशिया न्यूज़। जय जोहार। रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना।